कितना गाबा धोणा हो रहा है माँ। सुणै के? देख, तेरी खातर सूट ल्याया हूँ। सूट ल्याया? वो ए ल्याया होगा ना, जौन सा मन्ने पसंद करया था, बेरा था मन्ने। यो तो वो सूट कोनी। तो वो बिक लिया था अर दुकानदार न्यू ल्या। तो बिक लिया था तो इस सूट की मन्ने जरूरत कोनी, किसे ने मंगाया था तेरे ते? अर तो उस जितने रुपया का यो सै अर उस तै सोणा सै। मन्ने रुपये ना दिखाणे, सूट दिखाणा था, अर वो सूट मेरे इतना पसंद आ रहा था, आच्छी ढाल जाणू मन्ने। जे यो उतने रुपया का होता ना, तो इसने तू कती नहीं ल्यावै। तू तो बावली बात करे है। अरे पीसे तो मायने राखदे कोनी। नू देख, इतने प्यार तै सूट ल्याया हूँ तेरी खातर। मन्ने अच्छी ढाल बेरा है, तेरे खातर रुपये कितने मायने राखै हैं। अर जिस प्यार तै सूट लाया ना, उसे प्यार कै आग लगा दे। मन्ने जरूरत कोनी इसे प्यार की। तो तू छोह में क्यां तै आ री है? या ए बात प्यार तै ही बता सकै मन्ने। इतने रुपये आले हो थम, फेर भी एक एक चीज खातर तरस जाऊं मैं। 10 बार भौंकूंगी जब वा चीज ल्या के देगा के मन्ने। आए, यो के है? बेटी, सुन ले, उसे पहर ले एक बै, फेर ल्या देंगे। क्यों पहर ल्यूं, जब मन्ने यो सूट पसंद ए कोनी? जब तन्ने इतनी मेर आ ना अपने छोरे की, तो तू पहर ले, मन्ने जरूरत कोनी। अर आज के बाद मेरे ती कुछ लेण की जरूरत ना है। अगर मेरे कोई चीज पसंद आओगी ना, तो मैं तो अपने घर ते ले आऊंगी। मन्ने जरूरत कोनी थारे आगे हाथ पसारण की। बेटी, ले आइए, नाटदे कोन्या, पर छोटी छोटी बात पे लड़या ना करो। या शिक्षा अपने बेटे ने दे, अक इसे कोई काम ना करया कर जिससे मन्ने लड़ाई करनी पड़े, बाद में सारी गलती मेरे ऊपर थोप दो माँ बेटा। ए बेटी, मेरा बेटा तो तेरे कहे बिना ना घर तै बाहर भी कोनी लिकड़ै। बात करे है तू। रहण दे माँ, तू तो, बेरा है मन्ने जिसा तन्ने गऊ जाम राख्या है। कोई आट कोनी माँ, इसकै पसंद कोनी आया ना, मैं उल्टा दे आऊंगा उसकै। के बात होगी, लड़ो ना। दिया उल्टा अर मारे माथे में, मत ल्याइए आज के बाद मेरे खातर कुछ। तो कह दूंगा उसते, तावळ करके मंगा देगा वो ही सूट। सारी बार यो कलेश अच्छा कोनी घर में, मैं तो ज्यां तै कहूँ थी। तो माँ मैं के करूँ, तन्ने ही बेरा है। पड़ोसी पड़ोसी सुणै, के कहेंगे? ये फालतू बोलेंगे तो और लड़ाई मचेगी। इससे बढ़िया यही है, ठा ले बेटा। अपने नीचे खींच लो। ठीक है बेटा, नीचे खींच लो, घर बसा रहेगा। ले रोटी घाल दे अर फेर मैं दे आऊंगा इसने उल्टा। चल आ जा, नीना आ जा, निकल जा। सुणै है? आ गए आप? हाँ, चल रोटी घाल के ल्या। दारू पी के आए हो? फिर क्या होगा? या कोई नई बात है? रोजे पीऊँ दारू तो मैं। टाल मारो, आज मावस थी। मेरी खातर मावस, मंगलवार, शनिवार, बृहस्पतिवार कोई मायने कोनी राखनी। यार का दिल करे ना जद दारू पीऊंगा। बता, तेरै कोई दिक्कत? आपको तो दिक्कत कोनी होती, पर म्हारै तो दिक्कत सै। घर में पितर रूस जा हैं, बरकत कोनी होती, रोज का लड़ाई झगड़ा रहे। तेरे ते फालतू बोलने की किसने कही है? जितना कहा जा ना, उतना करया कर। तेरे बाप के पीसे ही कोनी पींदा। कमा के ल्याऊँ हूँ, मेहनत करूँ हूँ, फेर दारू पीऊँ। तो स्याणा, 500-700 ही कमाओ हो और उनकी आप दारू पी जाओ हो, घर में के खर्चा कोनी होता? फेर खर्चे हो तो तेरे पै मांगू मैं, हैं? मांगू कि तेरे पै? जा रे छोरा, के बात है? क्यों जिद है छोरे गेले? तेरा काम है ना, वो करया करे, फालतू इसका गेला मुंह ना लाग्या करे। और पीवे है तो अपने पीसे की पीवे है, तै कमा के दे है इसने? माँ, किसी बात करण लाग रहे हो आप? घर में खाण नै दाणे कोनी, अर इन्ने रुपया का डूल लगा दिया दारू आळा के। तन्ने रोटी मिले है कि ना मिले है, नू बता दे। तेरे ते के कही थी मैंने? के कही थी? भीतर जाकर रोटी घाल ले। फिर कौन घाल के ल्यावैगा? मैं। हैं? अक ज्यादा दादी पाकै इस घर में? दादी कोनी पाक री स्याणा। यो घर मेरा है। गाड्डा भर के ल्याई थी तेरे बाप का तो धन का। आड़े तो खांदी होगी रोटी। जा रोटी घाल छोरा के, चल। जा रे तू भी भीतर। एक काम करिए माँ। हाँ। एक क्वार्टर और ले रहा हूँ, थोड़ा सलाद काट के दिए। ठीक सै, जा। हाँ डार्लिंग, बोल तो दिया। के गिफ्ट चाहिए? वो। ठीक है, बात मैं करूँ तेरे तुम। मैं जब भी तमने देखूं, तम फोन के ही लागे रहो। के बात? किसका फोन आ रहा था? के बात है? तेरे क्या दिक्कत हो रही है? अर फोन का पैसे लगा रखे हैं, बात तो करूंगा। वा बात तो ठीक है, लेकिन मेरे धोरे भी बैठ जाया करो, मेरी गेले भी बात कर लिया करो। के बात है? मैं जो भी कुछ करूं, तन्ने तकलीफ क्यों है? पत्नी हूँ थारी, सात फेरे लेकर आ रही हूँ। तो पत्नी है ना, तो पत्नी के हिसाब में रह। रोटी टुका कर, झाड़ू पोछा कर, आराम कर। ये काम तो नौकरानी के होया करे, जो सिर्फ घर के काम काम करदी हो। एक पत्नी को इतना हक हो है कि वो अपने आदमी तै पूछे कि वो किस तै बात कर रहा, कित जा रहा है, किस टाइम घर ना वापस आवेगा। तो तू के चाहवे है? इब तेरे सिवाय इस घर में एक नौकरानी लेके आऊं? ना, मन्ने ऐसा तो कहा ही कोनी। बस मैं तो आप तै एक के बात। बस, कुछ सुननी ना, कुछ कहनी ना। इब मैं जाऊं? बाहर खाना खाऊंगा। नहीं तुझको। सुबह सुबह मूड का। मैं प्यार करूं कितना। बाबू, क्या करेगा? अरे, चाय बनानी थी। तू कित जा रहा था? बाबू, जा कड़े रहा था, किसे धोरे हांडूं हूँ, किते काम मिल जा 2 रुपया का, तो पेट गुजारा हो जावे। फिर के रहा, मिल गया काम? हाँ बाबू, किसे तै बूझूं ना, मुंह चढ़ा ले है। देखांगे भाई, बता देंगे भाई, नू कर देंगे। अर मन्ने तो कह ली, और मेरा जाथर ने देख के 100-50 रुपये कम कर दियो, 200 कम कर दियो भाई। संदीप, तन्ने एक बात बताऊं, गरीब का कोई कोनी बेटा इस दुनिया में। ना तो अपने किमे किल टेका दे, कमा के खा लेंदे तो। बाबू, सारा रोला तो इन खुड्डां का है। तो सुथरा ढाल के 2 किल्ले होंदे ना, तो उन्ने में हांडी जांदे आपां तो। भाई, 2 आने होंदे ना, तो कोई भैंस रह, गां रह, किमे बांध लेंदे, दूध दाध बेच के गुजारा कर लेंदे। बाबू, उनने भी खाण का चाहिए, कित तै ल्यावेगा? ठीक सै। कोई बात ना, करेगा भगवान, नू कहा करे, पेट दिया है तो दाना भी वही देगा। मन्ने तो लागे बाबू, इस जन्म में तो भूखा रहना पड़ेगा, और अगला जन्म की मैं कहंदा नहीं। नू कहा करे बेटा, आदमी की सोच बढ़िया होनी चाहिए। आप गलत सोचांगे ना मन में, अपने के लिए गलत ही होगा। और मेरी बात सुन। हाँ। कै दिन हो गए, वो बेबे यार तो आंदी कोनी, तू ए गेड़ा मार आ जाके। बाबू, नुए गोड्डे कोनी तुड़ांदा, सोच मन्ने भी सै, गोज मानना कोनी। सबकी बाण दूसरे महीने आ जे हैं, भाई जावे हैं, म्हारे आली 6-6 महीने हो जे हैं। अरे तू के कहे, संभाल ले बेबे ने, खाली हाथ जांगा ने, उसकी सासू नू कह देगी, "अड़ै के मुंह काण आया है तू, किमे लेके कोनी आया।" अरे कोई किमे ना कहा करे, अरे भाणा का भाई किसे तरह भी चले जा, कोई उल्टा कोन ताड़े। बेबे ने तो अपनी हालात का बेरा सै, पर गांव समाज तै भी डरना पड़े सै। अरे तू चिंता ना करे, रपिये आए, उसे दिन डगर जांगा मैं। अरे तू बैठ जा, ले मैं बनाऊं चाह तो। ठीक सै भाई। रोटी खा ली थी के? खा ली थी, लासी तो थी कोनी एक रोटी भाई। कल मावस थी, किसे के कोनी पाई लासी। कोई बात कोनी, चाह गेली खा लूंगा एक आधी। मार दी गर्मी में। सविता। बेटा, खड़ी हो ले, बात सुन ले मेरी। सुणे माँ मन्ने, मैं बहरी तो हूँ कोनी, बोल। मैं नू कहूँ थी, खेत में जाना है रोटी लेके छोरे की। के बात, घरां ना आवै आज खाण? ना बेटी, आज घरां कोनी आवे, ट्यूबवेल खराब है ना, तो मिस्त्री लाग रहे हैं। तो फिर लेके जाणा तो दिया, मैं के तेरे पैर पकड़ रही हूँ? आ बेटी, मेरे तै के चाल्या जा है, तन्ने बेरा तो सै, मेरे पैरां में दर्द सै। इब जै चार लुगाई कट्ठी हो के आ जा ना, तन्ने नू कह चाल सत्संग में चालना है, भाजी चली जा तू, जब तेरे पैर ना कटे। बेटी, दो डंग पे मंदिर में जाना हो सत्संग में तो घणी दूर सै अपना खेत, ना मैं ले भी जाऊं। तो मैं नौकर ना लाग रही थारी, कह दे अपने लाड ने, आड़े आके खा लेगा। बेटा, नौकर कौन सी बात सै नौकर आली, हैं? सोच के देख, जमींदार का काम में ना रोटी तो पुचाण की कही है, तेरे तै खेत में काम थोड़ी करवावां हम। तो ये तो करम फोड़ दिए मेरे घरक्यां ने, अक जमींदार के ब्याह दी मैं। अपणा स्टैंडर्ड देखो अर मेरा देखो, इसी सुथरी अर पढ़ी लिखी खेतां में हांडण ती है के? जमींदारा बुरी चीज कोन बेटा, अर करके तो खाणा ही पड़ेगा, चाहे वो है बात नौकरी कर ले, वो भी काम सै, our you म्हारा जमींदारा है, यो भी काम सै। अच्छा, इब थारे घरक्यां का यो रिवाज है, अक बहू कमा के देगी अर थम बैठ के खाओगे? तू क्यों कमा के देगी? मेरा बेटा करे खेत का काम तो। तो तेरा बेटा करे ना, तो ले जा रोटी अर भर आ उसका पेट। मेरे तै आज के बाद कहण की जरूरत ना है, अर ना मेरे तै चूल्हा बळता, बाळ लिया कर अर बणा लिया कर। जब सिलेंडर भरवाओगे तो वो बणा दूंगी रोटी। बेटी, हम सदा यही काम करे, अर जमींदारा में जाण जोगी थी ना खेत में, तो मन्नै किसे की कोन कुहाई, तेरी तो के कुहाऊं थी। तो माँ तू न्यूए चाहवै के, अक सारी हाण तन्नै धंधा पीट्या, सारी हाण तन्नै अपणे घरक्यां की सुणी, इब मैं भी तेरी सुणे जाऊं अर मैं भी नौकरां की ज्यूं काम के लागी रहूं। सुणाऊं थोड़ी हूँ बेटी मैं तो। सुणाणे लाग रही है तू, मन्नै इसे प्यार की जरूरत कोनी। तेरे तै अर तेरे बेटे के प्यार तै मैं छक री हूँ, हाथ जुड़वा ल्यो मेरे तै। बाळ ले भी चूल्हा। गलत आ गई मेरे तै या बहू, बहू के अर थानेदार सै, ये तो काम मन्नै आपे करणा पड़ेगा, अर बेटे की रोटी भी पड़ोसी के हाथ भेजणी पड़ेगी। ए बस जीजी, होगी मालिश, इतनी बीमार कोनी हो रही मैं। तू तो बीमार भी हो रहेगी ना, जद भी काम के लागी रहवै। एक बात बता, जब तेरे पैर में चोट लग रही, घर कोन जा सकदी थोड़े से दिन रह आ जाके? पागल है के तू? आड़ै घर का काम कौन करेगा? तन्नै बेरा है, घेर का, घर का कितना काम हो जाएगा। और फिर अकेली मेरी बेबे परेशान हो जाएगी। अड़ै मैं रही बेबे, मैं कर लूंगी घर का काम। और किमे माँ भी तो है, माँ हाथ बटा देगी। माँ का तो तन्नै बेरा जीजी किसी की, तेरी एकली की जान खा जाएगी। और मैं अपनी बेबे नै परेशान कोनी होण दूं। तो परेशान तो तू हो रही है, यो पाँ तोड़ रख्या तेरा जेठ जी नै। डॉक्टर नै भी रेस्ट बता रख्या तेरे ती, घर चली जाएगी ना, आराम मिल जाएगा किमे। किस मुंह तै जाऊं घरां रजनी? जब बाबू नै मेरा पैर देख्या ना, तो भिड़ते वो न्यूए पूछेगा कि बेटी तेरे किसनै मारे? पर उसके स्यामी मेरे तै बोल्या कोनी जावै। आड़ै रह के कम तै कम अपणे दुखां नै, अपणे शरीर के जख्मां नै छिपा के तो रह लूंगी। पता नहीं भगवान नै म्हारे दोनों की किस्मत में के लिख्या। जेठ जी है, वे हमेशा दारू पी के तेरै मारते रहे। अर एक ये पता ही नहीं किस गरूर में फिरते रहे, ना कदे धोरै बैठते, ना बात करते सीधे मुंह तै। रजनी, तन्नै बात मेरे तै आज तक क्यों ना बताई बेबे? जीजी, तेरी जिंदगी में थोड़े दुख हैं, अपणी भी तेरे आगे गा के तन्नै और तकलीफ दे दूं। तो आपां दोनों बाहण सां, दुख सुख के आपां नहीं बांटांगे, तो और किस आगे बताओगी? अकेले अकेले इतना दुख पीण लाग रही है तू। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। मरेगी के नहीं है, सुणी के नहीं है? हाँ माँ। ओए, यो गैस पे दूध रखा था अर यो सारा बळ गया। जमा ए ध्यान कोनी रखा क्याहें का भी। माँ, तेरे बाप का तै ल्याई थी के दूध के ड्राम भर के, हैं? क्या चपत मिली तार रखी थमने? माँ। किसे नै जीण दोगे के नहीं? माँ, जीजी के पैर में चोट लग रही थी, दवाई लगाण बैठ गई थी, याद कोनी रहा। के उसका कटके पड़ गया था पाँ? दोनों बाहण एक दूसरी की, कदे किमे, कदे किमे, वा तेरी सेवा अर वा तू उसकी सेवा। हम पागल हां आड़ै, दिमाग खराब है म्हारा। माँ। समझ में कोनी आंदी थारे। कोनी करके खाणा थमने किमे भी, मेरे छाती पे बैठ जाओ। होगी गलती। सारा धंधा मेरे सिर में, सब किमे। मैं कर दूंगी। क्या कर देगी तू? करण जोगी होंदी तो। सारा टोपिया बळ गया दूध का। भीतर नै मर ले, भांडे मांज ले। पकड़ इसने। जमा ऊँट में टिल्ला ठा रख्या ढूंढ का। ध्यान कोनी किसे चीज का। राही मनवा, दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। सुणे है के? हाँ, बोल। मेरी फ्रेंड और उसका हस्बैंड है ना, हरिद्वार जाण लाग रहे हैं एक हफ्ते खातर, सारे किते को घूम के आओगे। तो चल जल्दी तैयार हो ले, आपां चालांगे। स्याणी, किसी बात करण लाग रही तू? अरे टेम तो देख यो। यो है तो टाइम हरिद्वार जाण का, गर्मी देख कितनी हो रही है, इब्बे तो मजे आओगे गंगा में नहाती आणा। तन्ने तो मजे आओगे, पर अपणा घर तो उजड़ जागा। अर वो 50 बिहारी खेत में बैठे, उन्हें के जवाब दूंगा मैं? अच्छा, इब जिंदगी में मन्ने पहली बार घुमा ल्याओगा तो तेरा घर उजड़ जागा। ये बहाने बनाने रहण दे, मन्ने ना बेरा, चालांगे और तन्ने भी चालना पड़ेगा। के रोला कर रख्या सवेरे सवेरे बेटा? तन्ने तो माँ, हम दोनों बतलाते के दिख जा, जद्दे आ लेगी अपनी चोंच ने भिड़ाण। बेटी, बतलाओ तो ढंग तै, मैं किम्मे कोन कहूँ। ढंग तै बतला, हम ढंग तै बतलावां, अर मेरी तो ट्यूनिंग या है। बेटी, इस बोल ने सुधार ले, इस घर की बहू है तू, बेटी कोन्या। बेटी थी जब तो बाप ने इतनी कहण का मौका ही ना दिया, भुकवाओ भी थम कुत्ते की ढाल। अर माँ, म्हारे बीच में ना कम ए बोल्या कर थोड़ी सी, मैं ना चाहती कि मैं तेरे तै उल्टी बोलूं अर फेर थम दोनों माँ बेटा चिंगरोगे। तो क्यों लड़ाई मचाण लाग रही है? कह तो दी, अरे हरिद्वार जाणा ने तो अगले महीने चले जावांगे। अगले महीने ना जाणा, मन्ने इब्बे जाणा है। मेरी फ्रेंड जाण लाग रही है, उसकी गेला चालांगे। जाके अपना बैग पैक कर ले, चल। ईब तो कोन जा जा स्याणी। बेटा, न्यू तो देख, 6 महीने की कमाई जाओगी, वो बिहारी बैठे सै। अच्छा, मत लगवावां नहीं के अपने धान? नहीं, थमने कमाई तो इतनी जरूरी होगी, मैं किमे चीज मांग लूं तो कमाई जागी, इब घूमण की कहूं तो कमाई जागी। कमाई इतनी अच्छी लगे तो जरूरी थे इसके परथे करने? टाल कर दो रे। तो घूमण ने कौन नाटे है? नाटण लाग रहा तू, एक बार जवाब दे दे, नहीं जाणा? अगले महीने चाल पड़ांगे, बार बार ना कहो एक के बात। मन्ने ना जाणा अगले महीने, रह तू तेरी माँ के राजी, मैं अपने पीहरे चली जांगी। मन्ने इसे लोग की जरूरत ना अर इसी सासू की जरूरत ना। के करे बेटी तू? ये कोई बोलना हो गया कि तेरी सासू की जरूरत कोन्या, लोग की जरूरत कोन्या, हैं? ये ड्रामे है ना माँ। बस तो फेर इबे। तन्ने मेरे हाथ लगाया और वो भी अपनी माँ खातर। बेटी, हाथ तो लाया है, के ठा दिया, ठीक तो कह है। तो मैं ना बर्दाश्त करूं, ठीक है? और अपनी माँ गेल राजी रह ले, मन्ने भी ना रहना तेरी गेल। स्याणी, किसी बात करे है, मेरे पे तो गलती तै लाग गया। आज लग तेरे पां च आंगली भिड़ाई मन्ने? कोई बात कोनी, या गलती है ना, इब इस गलती का सुधार कोर्ट में होवेगा। आ जाइए। सविता। देख ले माँ, इस दिन खातर डरूं था मैं तो, ज्यादा किम्मे कोन बोलूं था, मन्ने बेरा था, कोनी बसावे या। बेटा के करां, नरभाग आ जा, अर नरभाग जाम जा भुगतना पड़या करे, समझ गया? घर बसाणा तो भुगतनी पड़ेगी, मना ले जाके गले गले, जा, चल जा नींदा ने, लिकड़ जा। हाँ, के कर रही है? तेरे बिना जी ना लाग रहा मेरा। कौन है तू? के है? दिक्कत के तेरे? कौन है या? हैं? है कौन या? अच्छा, कोई हो, तेरे के दिक्कत है? दिक्कत मेरे नहीं होगी तो और किसे और का होगी? शादी मेरी गेला कर रखी है तुमने, मार लो, पीट लो, नहीं मेरी गेला बात करनी तो ना करो, कम से कम ये लक्षण तो ना करो ना। तेरे आज तक उंगली ना भिड़ाई मन्ने, ठीक सै? के बात सै, के बात सै? ये देख माँ, किसके फोन है रे? देख माँ, लड्डू लिख रहा है नंबर पे। किसी छोरी तै बात कर रहे थे वीडियो कॉलिंग पे, मन्ने खुद अपनी आंखां तै देखी है। क्या हो यो लड्डू लड्डू? अरे होगा किसी का फोन, तेरे ती बता के होंगे के? तो माँ, छोरी तै बात करेंगे? के बेरा छोरी है, छोरे का नाम सै लड्डू। माँ, या बिना बात का घर में कलेश रचावै है। मैं कलेश करण लाग रही हूँ? कहंदे क्यों नहीं कि तुम किसी और छोरी तै बात करो हो? थारे तो न्यूए ड्रामे चालते रहे हैं, कदे तेरे अर कदे तेरी बाण के, म्हारे पे कोनी पुगदे। ठीक सै, तमाशा बना रख्या थमने सब क्यां का। भुगत बेटा आपकी ने, मेरे पे तमाशे कोनी सहे जांदे। ठीक सै। मतलब हद है, गलत भी थम हो, छुपाण भी थम लाग रहे हो और इल्जाम मेरे पर लागण लाग रहे हैं। तो बेफालतू किसी पे आंगली ठाओगी ना, तो खुद की खोगी। ठीक है, मैं बेफालतू बोलण लाग रही हूँ। दो फोन चेक करूंगी ना, फोन मिलाओ इस नंबर पर उल्टा। यो हक तेरे तै किसने दिया? स्याणा, इन कामां तै घर उजड़ जाया करे। अर मैं थमने खोणा नी चाहंदी। के बात है? तेरे तो आराम तै कही समझ में ना आती के, कि मैं के कहना चाहूँ हूँ अर के करना चाहूँ हूँ। मेरा तेरे में कोई इंटरेस्ट कोनी। आई बात ध्यान में? तू मेरे पास खड़ी हो ना, मेरे बहुत घणी दिक्कत हो है। तो श्याणा, फिर ब्याह क्यों करा था तमने? जे तमने मैं पसंद ए कोनी थी, नाट जांदे अपने घर का तै। के करता, मजबूरी थी। घर का ने गांठ मार राखी थी कि शादी करनी तो इब्बे करनी, पर ना, उनने मेरी खुशी तो दिखी कोन्या। जब तू मेरे पास में खड़ी हो ना, मेरा जी नू करे है, मैं तेरी घेटी दाब दूं। अच्छा, ठीक है, तम जुकर कहोगे ना, मैं उस तरह इस घर में रह लूंगी। जो चीज तमने पसंद है ना, मैं वो पहरा करूंगी, उसे तरह रहा करूंगी। बस मेरा हक किसे और तै ना दो। औकात में, ठीक सै। अर हाँ, रही हक की बात, जा, फ्री कर दी, मन्ने आजाद कर दी तू। जो तन्ने करना है तू कर, जिसके साथ तन्ने मुंह मारना है मुंह मार। श्याणा! के बात है, तकलीफ होवे है तो फिर मन्ने टोकै क्यों सै तू? कौन बेवफा ते वफा कीने करी है, इश्क दी बाजी कीने जित्ती कीने हारी है, इश्क दी बाजी कीने जित्ती कीने हारी है। के लेण आया भाई तू अड़े? मौसी, लेण के आऊँ था? अर बाण ब्याह रखे हैं, बाणां के भाई आ सके है। फिर खाली हाथ आणा जरूरी था? किमे ले आंदा। जी, केले तो ल्याया था मैं, वो बस में भूल गया। अर गाम में पाए कोनी। बहुत बढ़िया। तो फिर के हो गया? क्या एक भाई अपनी भाण तै नू कोनी आ सकदा मिलण? फिर मुंह काणा है अड़े? किसी बात रोण खातर आया तू? किसी बात करो जी? अरे कह दो तो मैं तो गाम में तो दुकान बता दे, ओड़े तो ले आऊंगा। ना ना भाई, भाई म्हारी खातर तू आ गया ना, वा ए बहुत बड्डी बात सै। हमने कुछ कोनी चाहिए। थमने तो किम्मे कोनी चाहिए, अर सै भी के नंगड़ा पे। पास पड़ोस में जो आवे हैं जिनके भाई, वे कदे केले, कदे सेब, कदे लाडू दे के जा हैं, उनका उल्टा करना है कि नहीं करना है? तो माँ, दुनिया म्हारा खाण ने कोनी घेर के जाती। तो तू लोगां के कुकर खा लेगी? हमने ना चाहिए माँ, हमने तो म्हारे भाई का प्यार बना रहो। सुक्का प्यार के काम आओगा बेबे? यो साल में आज आया सै, अर वो भी खाली हाथ है। शर्म ना इसने? शर्म होंदी तो आंदा ए कोनी। हाथ लांदा आ गया, जमा ए कोनी सोची कि भाण के जाऊं हूँ। तो इसके रुपये तो पूरे पाट जाएंगे। अपने रुपया की कोनी कहंदे हम। मान सम्मान होया करे किमे। अर मेरे ख्याल में जाता हाथ हला के जागा, साला जे मन भाड़े में दिया के। चुप हो जाओ ना, क्यों इतनी बेइज्जती करण लाग रहे हो? नू कह्या करे, घर में मेहमान आवे ना, भगवान बराबर होवे वो। बेइज्जती उसकी होया करे जिसकी कोई इज्जत हो। इब तू सिखाओगी के, अक हमने के बोलना अर के नहीं? समझ में कोनी आंदी तेरे ते? हजार बार समझा रखी है, चुप रहा कर जब दो आदमी बात करदे हो। घणी दादी पाकण की जरूरत कोनी अड़े। बीच में टांग अड़ाओगी, पंचायतन पक गया। के बात है, किमे लेके जागा? रजनी। चाय तो पी जा भाई। कोई बात कोनी बेबे, कई जांगे, मन्ने इनकी सुन ली। मैं तो थारा हाल चाल बूझण आया था। चाय तो पी जांदा, इब नू ही जागा तू। पिए मानी है बेबे, ठीक से जाऊं हूँ मैं। ना भाई, नू तो ना जावे। थोड़ी सी देर म्हारे गेले बैठ, दुख की बता, नू बता बाबू कैसा है, ठीक है या नहीं है? सब ठीक से बेबे, तम सोच ना करियो किसी प्रकार की भी। अरे मैं चालूं हूँ, वार हो मन्ने। कड़े जा है? या तेरी बेबे जाणे खातर कह दी, ले जा इसने गेल्या। किसी बात करो देवर जी, मेरी भाण ने तो कदे भी जाण की कोनी कही, और उड़े तो थोड़ी ना इसके पूरे पाटेंगे। बाप के घर के आज तक किसी ने पूरे पाटे हैं? हाँ, तो कोई बात कोनी, चली जागी। बेबे। मन्ने क्यों जाना है? मन्ने ले जा भाई, दो चार दिन मिल आओगी, ठीक से। इसका मन और सा हो जाएगा, घणा जी उठ रहा है इसका। तम भेजो है ना मौसी? हाँ। तो मैं ले जाऊंगा। ना, ना भाई। रजनी, तू भीतर जा, मैं भाई ने छोड़ के आऊँ। के बात, आंगली पकड़ के छोड़ के आओगी? बालक न है। इसा यो नान्हा भाई कोनी, गोदी ठा के ले जाएगी। घरा बाबू ठीक से भाई? हाँ, ठीक से बेबे। अच्छा, आती हाण कोई दिक्कत तो नहीं हो रहा? ना। मैं न्यू कहूँ थी भाई, इन बातां का जिक्र ना बाबू आगे ना करिए। हे बेबे, मैं तो बाबू के आगे कोनी बताऊं, अर ना मैं बुरा मानां। तू साच्ची साच्ची बता दे, तमने और तो तंग नहीं करे हैं ये? किसी बात करण लाग रहा है भाई तू? मेरी सासू का सुभाव इसा कोनी जिसा तू देखण लाग रहा है, अर ना इन दोनों भाइयां का। म्हारे सारे में तो इतना प्यार है, जो देखे ना वो भी न्यू कहेगा, ऐसा परिवार भगवान सब ने मिलना चाहिए। वो माड़ा उनके बिजनेस में, काम धंधे में लॉस चल रहा है ना, तो ज्यांतै ही छोह में हो गए। अर सासू तो तन्ने बेरा सब किसी हो है। चलो कोई बात कोनी बेबे, नुकसान में छोह भी होया करे, टेंशन हो जावे, के बेरा किस ती के कह दे आदमी। अर मैं भी जाऊँ हूँ, देख, जाके काम धंधा भी संभालना है, बाबू भी चिंता करता होगा। हाँ, बाबू कह था म्हारे बारे में कुछ? बस न्यू कह था, राजी खुशी कह दिए, हाल चाल बुझाइए वे, कुणसी का जी करदा हो तो आ जाएंगी, कोना आ जियो तो हम पाछा आ जियो को दिन में। भाई, बाबू घर अपना ध्यान रखिए। मेरा बहे आँख्यां तै नीर, आ जा रे मेरी माँ के जाए, ओ आ जा रे मेरी माँ के जाए। नू बता, ताई रामफल की बहू तै के कह गई तू? झूठ बोले, बेशरम रांड, जमा ए शर्म कोनी आंदी, घर की उड़ांदी हांडै है? कुछ भी ना। हैं? कुछ भी। ना, तन्ने जमा ए शर्म नहीं आई? के करण लाग रहे हो थम यो? सही करण लाग रहा हूँ। श्याणा, मैं कुछ भी कोनी कर, वो मेरे पैर में चोट लग रही। झूठ बोले। वो चोट ने देख के कहूँ थी, के बात होगी? ना मैं बताऊँ ना ये। ना, फिर बताई के तने? के बता दिया इसने? अक पैर तोड़ दिया मेरा। ना। देखियो, समझाइयो जेठ जी तो मारण लाग अरे, रही ये है। बाहर जा जाके गावां है। अच्छा? मन्ने आपकी कसम श्याणा। झूठी कसम ना खावे। तू फूटी है के? हैं? तू फूटी है के? मन्ने नहीं, नहीं कुछ कहा। के? हैं? मेरी भाण के हाथ लगा देगा। तेरा तो लगता, हाँ। क्यां तै मारण लाग रहे हो तुम? हमने किसे तै किम्मे कोनी बताई। रोटी खाओ तुम इस घर में और चुगली करो गांव में, हैं? श्याणा, तमने यकीन हो गया कि हमने ऐसा काम करा होगा? किसी आगे कोई बात भी कोनी करी। हमने एक साल हो गया आड़े आए हुए, आज तक किसी के धोरे बैठे भी कोनी। तो फिर झूठ बोले के? हम झूठ और भाई ताई बात क्यूकर पूछी? हैं? राजू बेटा, अगर ये बात उठा दिया ना। क्या करेगी? तो? तो? हैं? तो बता, क्या करेगी? क्या करेगी? छोड़ मेरी भाण ने, बस बहुत हो गया। फालतू की, फालतू की, फालतू की। नहीं, क्यां तै मार ले। बात सुन, इस घर में थारी कोई जगह कोनी, लिकड़ो। हाँ। लिकड़ो बाहर। लिकड़ो। पागल हो रहे हो, मेरा बाप मर जाएगा जीते जी, अगर उसने बेरा पाटी तो। मर जान दे। जाना, मत कर ऐसा। हाथ जुड़वा ले, मैं पाप, आगे तो ना जाओ किसे धोरे, किते ना बैठेंगे हम। माफ कर दे जाना, होगी गलती। हो रही गलती, चलो। घर तै बाहर भी नहीं निकलना। ये भी गलती माफ कर दे। देख गुंजन, जान तै मार दूंगा, नहीं चली जा आड़े तै। तन्ने सही कहण लाग रहा हूँ। मैं उस देहली पे नहीं जा पाऊंगी। इस देहली पे ब्याही आई थी यार, अर्थी जागी जाना। तू भी समझ मेरी बात ना। अच्छा, इसे काम करोगी तो अर्थी आड़े तो ना जावे, उड़े जागी। देवर, तू तो मेरे बालकां बरोबर से। समझा तेरे भाई ने। देख, किसी बहकी बहकी बात करण लाग रहा है। बता ना। और तुम न्यू देखो, के कहण लाग रहा हूँ, सुनती कोनी तने? सात फेरे लेके थारे गेल आ रहे हम। कित जाएंगे? कोई बात नहीं, दे दे एक बार चांस। क्या का चांस दे दे? लिकड़ो। कल के सारे वादे आज टूटने लगे, हाथ में जो हाथ थे वो छूटने लगे। काश लौट आए पहले जैसा अपनापन। हाय, थारे में इतना दुख पड़ रहा था, एक बार भी जिक्रा कोनी करया अपना बाप आगे। अर यो निकम्मा गया था थारे घर ने, इसने भी आके नहीं बताई। बाबू के बताऊं, इनने कसम खा ली, ले बाबू आगे ना बताइए। बाबू, करम तो तने म्हारे तीनू भाणा के फोड़ दिए, कोई सी सुखी कोन्या हम। किसी बात का अणगार सै बेटा तू? तेरा तो भरया घर सै, भगवान की दया सब क्यां की मौज सै। तेरे पै कसम तन्नै हाथां पर राखै है। खुद ए कोनी रहणा आ रहा तेरे पे। थमनै लागै नू, एक बार जाके देखो भरे घर में, बेरा लाग जागा दोनुआं नै। म्हारे तै बात करे तू या? ए, उरै नै लखा, मैं जा रहा हूँ। तू कोनी टिकण देंदी उन्नै, वो तो चुसकदे भी कोनी। रहण दे, मन्नै बेरा किसे ना चुसकते। मेरी तो उस घर में ना कुत्ते जितनी भी कदर कोनी, अर मैं तो ना जाऊं उड़ै एक तलाक। वो तो बेबे तेरे पहरावे तै पता चल रहा, सच्ची में कुत्ता बना के रखा तन्नै वे। अरे बेटी, एक बात बताऊं तन्नै, इसका धणी तो दारू पीवै है, दिन रात पिटी जा है। यो देख, पाँ भी तुड़वा रखा है, कदे आज तक इतनी की भी खबर कोनी लागण दी। और इसका गलत चाल रहा है, औरत भूखी रह लेगी, ये चीज कदे सहन कोनी करे, फिर भी इसने सहन करया। अर एक तेरे माड़ा धक्का मारया था, तू घर छोड़ के आगी। बाबू, जै इन्नै तेरी इतनी इज्जत का ख्याल हो ना, तो चाहे ये पिट ले, छित ले, चाहे इका लोग 70 जगह गू खाता हो, फिर भी उड़ै ए पड़ी रहवै री है। क्यों आई? आती होगी आती, धक्के मार के काढ़ी है। ना बाबू, हम नहीं आवां और उनकी दहलीज पे जाण दे दिया है। पर जब उसने मेरी छोटी भाण के ऊपर हाथ ठाया ना, तो कोई भी भाण भाई हो, बर्दाश्त कोनी होवे। और उन्हें हाथ पकड़ के धक्के मार के काढ़े हां, और धमकी दी है कि आड़ै तमने जान तै मार देंगे। तो और क्या करती बेबे मैं? तो मतलब या एकली ए तेरी भाण है, मैं तेरी कुछ ना लागती? बस कर सविता। मैं आड़ै आई तो मैं भी तो दुख में आई होंगी, अक मैं राजी खुशी में आई हूँ? तेरा दुख तेरे पहरावे तै पता चल रहा। नू कहा करे कि जब आदमी औरत ने दुख राखे ना, तो उसके मुंह तै पता चल जाए कि वा दुखी है या सुखी। दुख बताऊं के होया करे? दिए बेबे। और देख, गिनती की चार चूड़ी है इसके हाथ में, और तेरा चूड़ां तै भरा पड़ा है हाथ। अर बेटी, सही कहण लाग रही है ये, और ये भी गलत हैं दोनों। बताऊं क्यां तै गलत हो थम? नू कहा करे, जुल्म करण आला तै ज्यादा गुनहगार जुल्म सहण आला हो है। थम दोनों भाणां जुल्म सहया है। तो बाबू के करें? अपने भगवान तै जबान लड़ान लग जां? बेटी, भगवान कदे दुख ना दिया करे, अर उनने तो थारे पर अत्याचार करे, अत्याचार। अरे जीजी, एक लुगाई की या ए तो गलती होवे कि वो अपने आदमी ने भगवान मान बैठे, पर या सच्चाई कोनी। अगर आदमी दुख देवे ना, तो लुगाई का भी इतना हक बने है कि उन्हें पलट के जवाब दे सके। क्यूकर पलट के जवाब देवां? अगर हम आड़ै आके बैठ जावां, तो म्हारा बाप गली में गर्दन ठाके चाल पड़े, रिश्तेदारियां तै आंख मिला के बात कर ले। क्यों बैठ जाओ? थम उस घर में ब्याह राखी हो, थारा उस घर में हक सै। तो बाबू, अगर उस घर में हमने किसे के लिए भी जुबान लड़ाई, सारे के सारे म्हारे संस्कार पे उंगलियां उठावेंगे, और जो कि हम नहीं उठण दे सकते। मन्ने बेरा है, थारे में मेरे संस्कार हैं, थम कदे गलत कोनी हो सकदी। बाबू, पर वो तो गलत साबित कर दे हैं। तन्ने बेरा, मन्ने बेरा, घर कुणबा ने बेरा है। बेटा, आज जमाना ऐसा है, गलत गेली गलत होना पड़ेगा। अरे जीजी। नहीं तो लोग थमने घोट घोट के मार देंगे। बाबू, किसे ने सही ए कही है कि गरीब का कोई कोनी होंदा, अर वा कहानी अपने के लिए हो रही है। गरीब का खुद स्वयं हो है वो, अपनी लड़ाई खुद न लड़नी पड़ेगी थमने। तो बाबू क्यूकर लड़ें हम? वे मर्द, हम औरत, उनकी टक्कर थोड़ी ली जाएगी। क्यों? थारा हाथ कोनी, अक पाँ कोनी? दुर्गा हो ने, उसके कई रूप हो हैं। अर जब अति हो जा ने, वा ए काली बन जा है। बाकी थम दोनों समझदार हो, के करना है, अपना हक खोसना पड़े है। नू रोण धोण तै काम कोनी चाले। तेरा क्लब में डांस चाले सै, छोरी मेरा तो बड़ा रोमांस चाले सै। या तू आड़े के करे है म्हारे घर में? हैं? घर सै मेरा। क्या? क्या घर सै तेरा? घर मेरा। ब्याही आ रही हूँ, भाज के ना आ रही। जब मैंने तेरे धक्के मार के काढ दी, क्यां तै आई तू उड़े? आगी। मने मजबूर ना करे, मैं तेरे ऊपर हाथ ठाऊं। क्या करेगा ना तू? ना तो तेरी देही पर जा दूंगा। हाथ ठाइए। पाटा बेरा क्यूकर पीटा जाया करे? मन्ने के कर दिया तेरे? तन्ने के कर दिया? हाँ। तन्ने मेरी जिंदगी नरक तै बदतर बना दी। तन्ने मेरे ऊपर हाथ क्यूकर उठाया? ईब दिखाऊंगी ठाकर। आ, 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 आ। पाटा बेरा, लक्ष्मी भी दुर्गा का रूप ले सके है। सैनी, मैं तेरी काली गऊ, मैं तेरे पैर पकड़ूं। इबे कित तै काली गऊ? इबे तो बहुत हिसाब रह रहा है, और वो हिसाब आज पूरा करना पड़ेगा। मर्द हूँ मैं तेरा, तू न्यू क्यूकर हाथ ठा सके मेरे पर? फिर ठा के दिखाऊं। हाँ। फिर पीवेगा दारू? बता। ना सैनी, गलती हुई मेरे पर। ना तो मैं दारू पीऊँ, ना तेरे ऊपर हाथ ठाऊँ। माफ कर दे मन्ने। आपां बढ़िया गृहस्थी बसावांगे। ना चाहते हुए भी आपने मेरे हाथां तै इतना बड़ा पाप करा दिया जो मैं करना नहीं चाहूँ थी। कोई बात ना सैनी, मेरे अक्कल आगी। आज पाछे इसा काम कदे कोनी करूँ दुनिया में। माफ कर दे। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर सोए जागे। के हो गया? न्यू क्यों देखण लाग रहे हो? न्यू देखूं, तेरे बिना मेरा जी कोनी लागे, अर मैं मर जाऊंगा तेरे बिना। तन्ने बेरा इस बात का अच्छी ढाला। रहण दो, कोई किसे के बिना कोनी मरदा। अर थम भी जी लोगे मेरे बिना एक दिन, जिस दिन थारी शादी हो जाएगी। किसे का बेरा कोनी, मैं तो मरे जाऊंगा। तेरे तै प्यार इतना हो रहा है। प्यार तो मन्ने भी हो रहा, लेकिन क्या करूं, थोड़ी सी मजबूरी है। बाबू कानी देखना पड़े। अगर कल ने गलत कदम ठा लूं तो फिर। वाह, वाह, बहुत बढ़िया। तेरे तै यो गाम न्यू ना छूट रह्या के कि तन्ने तेरा यार बना राख्या है। अड़ै तन्ने रंगरलिया जो बनानी है। थोड़ा मुंह संभाल के बात कर। ओ, यो हमारा आपस का मामला है। क्यों? आपस का क्या है यो? प्यार करूँ हूँ मैं इससे। अच्छा, इससे प्यार है? पीछे हट के बात कर। तन्ने बेरा मैं कौन हूँ? पीछे हट के बात कर। के करेगी? याद है वो दिन? पूरा नमू कर। मेरी बात सुन। ओ। जै इसती किमे कह दी ना, जान तै मार दूंगा। हाँ, हाँ, मारेगा। आशिक जो ठहरया। अर तन्ने कती शर्म नहीं आई के मेरे तै धोखा देता? कोनी आई। किसी लुगाई है तू? अरे तो तू अपनी धणी की ना होई, इसकी के होगी? तू हो गया मेरा। डाल आंख्यां में आंख, हो गया मेरा। उस दिन वीडियो कॉल पर पकड़ी, फिर मार्केट में घुमांदा हांडा है तू उसने। तू हो गया के मेरा? मन्ने तकलीफ ना होंदी, मैं औरत कोनी ना? अपने आप करे तो रासलीला और दूसरा करे तो उसका कैरेक्टर ढीला। वाह, थारे नियम ठीक है। तन्ने खुद कही थी मेरे ते, अक तू किते गू खा, किसे गेला जाके बात कर, मन्ने कोई तकलीफ कोनी होवेगी। तो मन्ने भी देख लिया। औरत हूँ, सहारा तो चाहिए ही है। जब तू मर्द होकर किसी और की बाहों में पड़ सके, तो क्या मैं यो काम नहीं कर सकती? या सारे नियम आदमियों पे ही है कि ना, बस आदमी जो मर्जी कर ले, अगर औरत कर लेगी तो वा गंदी। रजनी, मानू हूँ, मेरे तै गलती होई है, अर किते न किते सारा दोष मेरा ही है जो तू आज यो काम कर रही है। मन्ने आज बेरा पाट गया कि दूसरा करे जब कितनी तकलीफ होवे है। मैं तन्ने बहुत लेट समझा। ये जोड़े दो हाथ, जा सके है मेरी जिंदगी में तै। हाथ तू ना, मैं जोड़ू हूँ। बस मेरे परिवार नै और जोड़ी राख ले। जो कुछ होया। आज तक तन्ने नहीं पता था या बात, मन्ने इस करके छुपा रखी थी। आज पता चल गया ना, तो मैं इससे गेला जाऊंगी। जा अड़े तै, जा। मान जा रजनी, जो तू कहेगी उसे पर चलूंगा मैं। जा। रजनी। छोड़ दूंगा उसने भी और सारे गलत काम। बस एक मौका दे दे मन्ने, मैं तन्ने पलकां बैठा के राखूंगा, सदा खुश राखूंगा मैं तन्ने। तेरी मुस्कुराहटें चाहत मेरी, जाए ना ये जान कहीं ना मेरी। मैं भी कोनी रह सकती थारे बिना। अर तमने लागे है मेरे इस दिल में थारे सिवा कोई और आ सके? यो सिर्फ एक षड्यंत्र था, इसमें इतनी सी भी सच्चाई कोनी। सच में? मेरे इस मंदिर के भगवान तो थम ही हो और जिंदगी भर थम ही रहोगे। बस हाथ जोड़ के विनती है, पहले भी कहा था और अब भी कहण लाग रही हूँ, मेरा हक किसे और धोरे ना बांटो। सच में रजनी, तू औरत कोनी, देवी है देवी। दिल में बसा के तुझे चाहो ना तो या भी गलत हो सकता है, दुनिया लेकिन इसके संस्कार बहुत बढ़िया हैं। सारा जग छोड़ा होए, मैं तो पराई रे।